त असांजो अॼु जो एहतजाज आहे जेको असांजो पब्लिक हेल्थ में असां वर्क चार्ज में डेली यूज़ ते कमु कंदा आहियूं। तक़रीबन 2018 खां असां कमु पिया कयूं ऐं तक़रीबन असांजा जेके बि मुलाज़िम आहिनि आल सिंध जा अॼु असांजो आल सिंध जो एहतजाज आहे यूनियन जे हिसाब सां जेको असां वर्क चार्ज में कमु कंदा आहियूं उन हिसाब सां जो आल सिंध जो एहतजाज आहे पूरी सिंध में। ऐं ॿी असांजो एहतजाज इन मुतालिक़ आहे त असांखे रेगुलर अञा ताईं नथो कयो वञे। ॿियो असांजो 40 खां 32 खां 40 असांजी पघार जेको नोटिफिकेशन सिंध गवर्नमेंट जारी कई आहे उन मुतालिक़ असां सिंध गवर्नमेंट खे अपील था कयूं त असांजी जेके तव्हांजो 32 खां 40 जो जेको नोटिफिकेशन जारी कयो आहे बराए महिरबानी उन ते अमल कयो वञे ऐं असांजी जेका पघार बजट आहे उहा 32 खां 40,000 रुपया रखी वञे जेको असांजे पोएं साल 2026 में निकितो आहे 25 में उहो उन ते अञा ताईं अमल न थियो आहे। महिरबानी करे असांजो इहो जेको आहे फाका किसी ज़िंदगी खां बचायो। जनाब आसिफ ज़रदारी साहब खे बिलावल भुट्टो ज़रदारी साहब खे ऐं CM सिंध साहब खे अपील था कयूं त बराए महिरबानी असांजी जेके रहियल डिफरेंस बि आहे